Offer, offer, offer. Navratri special offer. पांच झूठ बोलने का, 5000 रुपये लेके जाने का। पांच झूठ बोलने का, 5000 रुपया लेके जाने का। ऑफर सीमित समय के लिए। पांच झूठ बोला, 5000। आ, गोबर ए साले हे गा, धन तो गोड़ में नी होइस। गोबर ला चाटे ते रे? अरे। हैं? भोरहा म होगे ना। तोर दिन बादर अति गिर गे रे, गोबर ला चाटत हस ते। अरे होगे ना बस तो जी। भुरवा भुरवा दिखत हे, हलवा बरोबर के चाटे बेटा। अच्छा, का ऑफर चलत भाई? Offer, offer, offer. अरे का ऑफर हे? नवरात्रि स्पेशल ऑफर। अरे? पांच झूठ बोलने का, 5000 रुपया लेके जाने का। पांच झूठ बोले में 5000? पांच झूठ बोलबे ना त 5000 जीतबे ते। वाह। हाँ। अउ अइसन में जीतना छे। चल। शर्त हे, शर्त। वाह, का शर्त अउ हे? 500 रुपया एंट्री फीस। पहिली ले? हाँ। अरे। 500 रुपया एंट्री फीस जमा कर, पांच ठन सवाल के पांच ठन झूठ। अरे। झूठ बोल, 5000 रुपया लेके जा। मान लो 500 देत हंव, 5000 मिलत हे, त एमे त मोर फायदा हे। आज से अब चल। हाँ। ये ले, ये, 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 ये। अच्छा, ये बता। हाँ। तोर ददा का नाम हे? योगेश कुमार। मोला कोन जानथे बे? मूरख नहीं तो। हाँ, ठीक हे। अच्छा, ये बताओ, अभी दिन हे त रात? वाह, अभी दिन हे, चकचक ले, यहाँ अंजोर हे। अच्छा, ये बता, ये नवरात्रि दीपावली हे? आय? ये नवरात्रि दीपावली हे? अरे दीपावली हे। ते तोर चार सवाल हो गे रे। वाह, अभी कहाँ चार सवाल होय जी, अभी तीने सवाल होत हे। गई भैंस पानी में। तोला झूठ बोलना रहिस बे। अरे। ओला त महूँ जानत हों, तीन ठन सवाल होय तेला। वाह। पांच झूठ बोलने का, 5000 रुपये लेके जाने का रे। त निज हार गे ते, हार गे ते। त 500 ल दे ना भाई, 500 ला। वो दब गे ते, नहीं मिले बे। अरे। पैसा। सुने। अच्छा। या। कमलेश। अरे योगेश हरस का रे? या। कैसी है बे? मैं तो अच्छी हूँ बे। त तोर दिन बादर अइसे कइसे गिर गे रे? वो गोबर रोबर ला चांटत। अरे वो हो गे ना आप। त ते कहाँ जात रहे? अरे, ये आवाज ला सुनेंव, ऑफर, ऑफर। हाँ। अरे, का ऑफर निकल गे, कहिके उत्ता धुर्रा आत हूँ। हमन ज्ञानी आदमी मन ऑफर चलात हन ना बे, उस्ताद आदमी मन। वाह, कतक ज्ञानी बने, का ज्ञान हे तोर कर, का ज्ञान हे? ज्ञान के बात मत कर, समझ गेस ना? हाँ, कतक ज्ञान हे इतना तोर? ज्ञान हे, इतना ज्ञान हे। अरे? जे पूछबे तेला बता दूं मैं। अच्छा। बात करता त ते। वइसन में मैं पूछूं तेला जान डारबे? सम्माननीय व्यक्तियों में सम्माननीय व्यक्ति। या, बात करत। कतक सम्मान हे भगवान जाने। अबे सम्मान के बात मत कर ते। अरे कतक सम्मान हे तोर? हम समाज में कहीं काम ला करे बर धरथन ना, हाँ, हाँ। हमला समाज के अध्यक्ष साहब बोलथे। हाँ, हाँ। अरे ए, चुपचाप बइठ बे, हम कर लेबो। सम्मान, या। सम्मान। यहू कोई सम्मान हे? अरे, ते हमर सम्मान ला झन पूछ। हाँ। हाँ। तोर सम्मान। अरे, कोई गांव में बैठक होगे कहीं के बारे में। सुने? हाँ। तो वो बैठक में मोर जाए बिना कुछ नहीं हो। इतना सम्मान? त जी, हाँ। बैठक सकला हे, मोर जाए बिना कहीं नहीं हो। तोर जाए बिना? हाँ। इतना सम्मान? त जी। कैसे? वो काबर गलती मोर रथे ना। सम्मान सब। ये तो सम्मान के बात बे। हाँ, हाँ। पावरफुल आदमी है ना वहाँ। कतक पावर हे एकर, कतक पावर के बात मत कर। हाँ, हाँ। हमर देखत हमर बाई थर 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 कांपथे। अरे, त मैं तेला एको घांव तौरत नहीं देखेंव, तोला तौरे नहीं आय। अरे, ठंड में कांपथे ना बे। अरे। सुनात नहीं हे का मैं बोलत हों ते? कैसे बोजाय असन होगे, भैरा होत हों यार। भैरा आदमी। हाँ। अरे, हाँ, हाँ। वो हमर घर ददा। हाँ, हाँ, हाँ। है ने? हाँ, हाँ, हाँ। माटी में बइठे रहय। वो तो सबर दिन बइठे हे। हाँ। अउ जे आए तेला गारी दे। हाँ, उहीच रद्दी रहिस ओकर आदत। हाँ। हाँ, हाँ, हाँ। एक दिन ददा हा मर गे बे। ये दे, कब मर गे भाई? मत रो, मरे बहुत टाइम हो गे ओला। हाँ। त हमन माटी गोटी दे बर गेन। हाँ, हाँ, त हाँ। गांव वाले मन कहय, हाँ। अरे, तुमन दू भाई हो। हाँ, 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 वो। तुमन अइसे काम करो हाँ। कि गांव के मन कहय, एकर ददा बढ़िया रिहिस कहिके। हाँ, ठीक कहय। सुना? हाँ, हाँ, हाँ। अब ददा के जगह हमन बइठन माटी में। अच्छा, हाँ, हाँ। हाँ, ठीक करे हो। फरक अतका रिहिस कि हमन ठेंगा लेके बइठे। वाह, ठेंगा लेके बइठे? हाँ। अच्छा। जतका गली में आए जाए ना, हाँ। ठेंगा म कुदा कुदा के मारन ओमन ला। या। त दौड़त दौड़त कहय बे? का, का? एकर ले बने एकर ददा रिहिस अइसे। त बने कहय। हिम्मती आदमी में हिम्मती आदमी। वाह, तोर कर का हिम्मत हे? हिम्मत के बात मत कर। अरे का हिम्मत हे, मोला तो एक घांव देखा। नदी पार करे भाई, नदी। त तोला तउँरे नइ आय जी। अरे सुक्खा रिहिस, रेंग देन न बे। वाह, सुक्खा में इतना अंचल लइका ह रेंग दिस। ते मोर हिम्मत ला नइ देखे ते। तोर कर हिम्मत हे? अरे मोर कर तो इतना हिम्मत। हाँ। का हिम्मत? तोर करा? त जी। हाँ। एक दिन हमर घर डोकरी दाई रोटी रांधे रहय। डोकरी हा? डोकरी हा। हाँ। अउ वो हा तवा माड़े हे अउ मोला कथे, हाँ। अरे नाती, हाँ। मैं नहाय ल जात हँव, ये रोटी ल देखबे किहिस। डोकरी नहाय बर चल दिस। नहाय बर चल दिस डोकरी हा। हिम्मत। हिम्मत। या। अब मैं हर रोटी ल देखत हँव। हाँ। अब वो डहर ले बंड़वा कुकुर आगे रे। हाँ। उही कुकुर हा। हाँ, हाँ, हाँ। हाँ। अब मैं रोटी डहर ला देखत हँव, कुकुर आए के बाद ओकरो नजर रोटी डहर। रोटी डहर। अब महूँ रोटी ल देखँव, कुकुर ला देखेंव तहन मोर नजर कुकुर डहर। कुकुर डहर। कुकुर ह रोटी ल देखत हे। हाँ। अउ मैं कुकुर ल देखत हँव। दोनों कुकुर एक साथ। अरे वो कुकुर हवे। हाँ, वो कुकुर हा। त वो ह दू कदम आगू आइस भाई। कुकुर हा। फेर रोटी डहर। हाँ। मैं रहेंव त कुकुर डहर दू कदम आगे बढ़ेंव। देख हिम्मत। हिम्मत। अरे का बतावँव मैं। हाँ। कुकुर ह आके रोटी ल धर के भगा गे, मैं कुछ नइ कर सकेंव भाई। इतना हिम्मत। हिम्मत, हिम्मत। अइसे बतात जाने माने साले अंतरिक्ष में टेक ऑफ करइया हे अभी। हिम्मत, हिम्मत। हिम्मत। अबे, हाँ, हाँ। एती ये रैचुली चलत ना, हाँ, हाँ, हाँ। ओकर जस्ट बगल में। हाँ। सुने? हाँ, हाँ। रेलगाड़ी वाला भुर भुर चुरचुरी हे नी? हाँ, हाँ, हाँ। हैं? इतना गाली गलौज ओ जगह। उही का? भयंकर टाइप के गाली गलौज। अरे बाप रे, नहीं। अरे बता नहीं सकों, इतना गाली गलौज। नहीं, नहीं होना चाहिए भाई ऐसा। हम तो सुन नहीं सकेन भाई हम। त काला सुन सकते? इतना गाली गलौज ले बताओ, अरे। ये मन सब कहाँ रिहिस कथस? ये मन सब उही कर रिहिस। सब पूरा गोल घेर के खड़े हे। हाँ। अउ वो गाली गलौज वाला गाली गलौज करत हे, अउ बता। कुछ नहीं कहा। भाई कुछ नहीं बोलत ना। ये ऐसा नहीं। इतना गाली गलौज होता। अरे माहौल हम देखत रहे ना, एक आध झन जाके समझाइए, कोई समझाने वाला नहीं है। अरे समझाना चाहिए। इतना गाली गलौज। वाह, ऐसा नहीं बने भाई। तब मैं जाके समझाएंव ओमन ला। वाह, ते समझइया अच्छा। तब जाके मारी के पिटा होइस ओमन। या, अइसने ये समझाय ल गे रही ते भपकाय ल गे रही झगड़ा। अरे, हाँ, हाँ। काली मैं हमर रेडियो ल चालू करे रहेंव। वाह, पुराना वाले ला। हाँ। वो गाना चलत रहय। हाँ, हाँ। परदेसी, परदेसी, जाना नहीं, जाना नहीं मुझे छोड़ के। अरे वो पार चलबे नहीं करे ना बे। अरे। रेडियो चुप। अरे। मैं खुरापाती आदमी। सबरदीन के। रेडियो के नट बोल्ट ला खोल के देखेंव। हाँ, हाँ। दू ठन मुसवा मरे रहय। अरे। हाँ। अब गायक गायिका खतम होगे त कोन गाना गाही बे? या, मुसवा ह गायक गायिका हे। अरे, हाँ, हाँ। ये ना ज्यादा होशियार मत बने का, ठीक है? अरे होशियार हन। होशियार हन। ज्ञानी आदमी कर ना कम आवाज में बात करे करते। अरे हम होशियार हावन जी। होशियार हस, होशियार हस। कतक ज्ञानी बनेस, कतक ज्ञान। अरे, इतिहास के पन्ना उठा के देख, सब जगह हमर नाम नइ मिलही तोला। वाह। ते पूछ रे बे, ते पूछ। तो का पूछना, चल पूछ ले। और तो ज्ञानी हूँ, ज्ञानी हूँ। पूछ, पूछ, मैं एक ठन प्रश्न पूछूं, जान डार बे। पूछ ना भाई, ते पूछ। अच्छा, चल ये बता। हाँ। मरे भैंसा रेंगत देखेस का रे? ये ठेंगा मारहूँ ना तोला, बस स्टेशन में मिलबे ते मोला। अरे, ये नहीं जानी, देख। भैंसा मर गे ते कैसे रेंगही बे? अरे बेवकूफ, भैंसा मरे हे, तेला तोला रेंगत देखना हे। ले आओ, पूछ मोला ते, आओ पूछो। हाँ। ये नदी पूरा आहे एकदम। कते आट पाट पूरा आहे। कते नदी? ये दे उही कर आगू में आऊ दे। हाँ, वो नदी हाँ, पूरा। वो नदी में पूरा आहे। हाँ। अउ एक बोरा ओकर मुर्रा हे। नदी कर मुर्रा माड़े। माड़े। हाँ। ओमे के एक मुर्रा नी बोहाना चाहिए रे, एक मुर्रा नी बोहाना चाहिए। माने नदी पूरा आहे। अउ ओमे ढील दे। वोमे एक बोरा मुर्रा ढील दे। एक मुर्रा नी बोहाई। कैसे नी बोहाई बे? कैसे बोहाई? कैसे बोहाई? अरे कैसे नी बोहाई? कैसे नी बोहाई मुर्रा? अरे एक बोरा मुर्रा माड़े नहीं। हाँ। तेला ढील दे, ओमे के एक ठन ला ते मुठा म धर रहा। मैं का कहूँ, एक ठन मुर्रा नी बोहाना चाहिए, एक मुर्रा। अच्छा, मोला ये बता। हाँ, हाँ, हाँ। फूल क्यों फूलता है? डोहड़ू धर रथे ता। अरे। हाँ जी। अच्छा, ये बता। हाँ, हाँ। होली क्यों मनाते हैं? अरे, सांझ कुन नहाए बर जी। अरे वाह। हाँ। देवारी के दिन पानी गिरेगा तो क्या होगा? फटाका पोक देगा। अच्छा, ये बता, शून्य का आविष्कार किसने किया? अरे, कुकरी ने किया। गोल गोल अंडा देती है बे। अच्छा, ये बता। हाँ। ऐसा कौन सा चीज है जिसे जितना खोलो उतना खुलता है? वाह, वही नी जानहूँ मैं, गोंदली यार। अरे। वो शुरू कर खोले ते वो अंदर के जात ले खुल जाही। अच्छा, ये बता। हाँ, हाँ। पति का स्वतंत्रता दिवस कब आता है? इच्छा मोल घुना खात हे भाई, बता मोला यार। त तोर बाई भैरी हे ना बे? वाह, तो हो गे बाई ऊपर ते कार जात हस जी। अरे मोर बाई भैरी हे। Oh no, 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 no. अयो माँ की उड़े। अरे तो एमे हाँसे का बात हे? बैगन। तोर बाई भैरी हे बे। तो हो गे ना बे, उही चुए ला भैरी हे, भैरी हे के, मोर बाई हे भैरी। मैं तो वो कतोगा। अरे उल्लू। हाँ, हाँ, हाँ। जब पत्नी तीजा चली जाती है तब आता है बे। अरे हाँ रे। हव, तोर का काम चलत? मैं, हाँ, मोर काम अभी फोटोग्राफर हूँ भाई, फोटोग्राफर हूँ। मतलब पूछ पूछा आदमी। तो एमे पूछ पूछा का बात हे? तुम फोटोग्राफर पूछ पूछा आदमी। अरे तब सब बलाथे, पैसा दे के जाथों मैं यहाँ। बलाथे, बलाथे, बलाथे। हैं? अरे। हैं? जतका दूल्हा डौका के मेकअप नी रहे, ओकर ले जादा तुहर में उनके मेकअप रथे। अरे तो पहिनबे ओढ़बे नहीं जी। दुल्ही डौकी के कापी नहीं, ओकर बहिनी के लुका लुका के फोटो खींचा। अरे वइसने पैसा दे रथे। पैसा दे रथे। पूरा बिहाव ला तुमन निपटाथो। तब बलाए हे तब कैसे नहीं जाबे, ले न बता ना भाई। वाह, पंडित ह त मुंह देखाय बर आय रथे। बेचारा पंडित एकदम शुभ मुहूर्त मंत्र ल पढ़े रही। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम कर्णध्वजा मांग भरिए। ये पूछ पूछा फोटोग्राफर जाके रोक दी बीच में। रुकिए, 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 रुको, रुको। माता जी, आप ज्यादा बुजुर्ग हो, आप बगल हट। बगल हो, बगल, बगल हो। आप हट जाओ वहां से। आपके फोटो में कोई काम नहीं है। हाँ, ये, हाँ, आप थोड़े चिपको, लेंस में आना चाहिए ना। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। ये दुल्ही डौकी की बहनी कहाँ है? हाँ, वो अच्छा, सामने। बिल्कुल बगल में। बिल्कुल, बिल्कुल। बिल्कुल बगल। लगे रहा। ये दूल्हा डौका के बाजू में बिलवा असन अंधियार टाइप के टुरा दिखत। हट बे, हट, हट, हट। फोटो खराब करबे बे। ते कुछ। खुचुक। तब तक तो शुभ मुहूर्त निकल गे रे। तब पैसा कैसे नहीं खींचबे भाई, पैसा दे रथे ना जी हकन के। अच्छा, तोर का काम चलत हे? मैं लाइन मारथों। वाह! ये तोर का काम हे? अरे पेंटर आदमी हों ना बे। अरे हाँ रे। ये, हाँ। ये सब इधर ये रंग झरोखा, वो दुष्यंत धर्म कौन लिखे? अरे मैं लिखे हूँ बरस में। अच्छा, हाँ, हाँ। मैं का हे, लाइन मार के लिखथों ना, हाँ, हाँ, तब हाँ। सोझ सोझ लिखाथे। हाँ, हाँ, नहीं तो टेरगा टेरगा हो जाथे। और भाई, हाँ, हाँ। ऐसे टाइप के है। हाँ। अच्छा, ये बता। हाँ। सीता का हरण किसने किया? सीता का हरण। तोर बाप करे बे। ते मोर बाप ऊपर। तोर ददा करे, रावण तो ते मोर खानदान। ददा ल कार हाँ, तोर ददा ल कबो रे, रावण खानदान के आदमी। रावण कुल के दुराचारी के लइका, धरती के बोझ, अन्न के दुश्मन। अच्छा, ते मोर बाप ला कार तोर ददा ल कबो रे, तोर ददा रावण खानदान के, रावण के लइका टुरा ते। रावण कुल के आदमी, दुराचारी घर के। ओहो, का हो गे ते तोर ददा के सती हम बर्बाद हो रे, तोर ददा करे सीता के हरण। अरे का बर्बाद हो गे? रावण कुल के आदमी। का बर्बाद हो गे? ये कर ददा। रामलीला में रावण के पार्ट करे। हाँ। दसरा के दिन जलाबो भूंजबो कहिके पूरा सुहेला गांव खोद डरेन। वो भट्टी में जाके पेग बनात तोर ददा। उसने सुहेला म जस गीत प्रतियोगिता अइसे कहिके हमला फोन लगा रिहिस हवे। हैं? नायक जी, हम पूरा कलाकार ला ट्रैक्टर के टराली में बइठा डार रेन, येकर ददा निकलना हे ततकिच बेर दुर्गा मैया बने तेकर लुगरा धर के भगा गे। अरे वो चिरा गे रिहिस तेकर सिलाई करे ल गे रिहिस। तोर ददा के सेती हम बर्बाद होन रे, हमर राम सत्ता, हमर लीला, हमर जस झांकी बंद होय तोर ददा के सेती। रावण खानदान के आदमी, दुराचारी के लइका, रावण कुल के राक्षसी आदमी। अरे तो मोर ऊपर कार भड़कत भाई। ते रावण के टुरा अस बे। क्या धरती के बोझा, नक दुश्मन नहीं तो। अरे योगेश। अरे। हाँ, हाँ। हाँ, बोल ना। अरे, एक काम करतेन का? हाँ। अब सबो कपड़ा लत्ता तो हमरेच घर माड़े हे। हव री। त कोई अइसे उपाय सोच, जेम हमर पइसा के आवक रहय। धंधा पानी बंद हे। हाँ। तोर फोटोग्राफी बंद। बंद। मोर पेंटरी काम बंद। उहू बंद। आजकल का हे, सब भाग भाग के बिहाव करत नहीं हे बे। त वहाँ कहाँ पेंटर अउ हे के फोटोग्राफर के अब काम? भाग के बिहाव करत ते मन कहाँ पेंटर अउ फोटोग्राफर बले? उही ल महूँ कथों। एक काम करथन का रे? का काम? जस गीत ल उठाथन का? वाह, बढ़िया सोचे भाई ते। हैं? हाँ। सामान मन हवे? पूरा माड़े। हे नहीं? हाँ। नवरात्रि के सीजन हे। हाँ। पइसा कमा लेबो। त जी। त एमे मैं, हाँ, अच्छा आदमी, मतलब, ये कइसे होगे? हाँ, मैं गिर के का कहत रहे हूँ? ये, मैं नरम देव। हाँ। ते रावण खानदान के आदमी, मतलब ते गरमासुर। वाह। हाँ, ते गरमासुर, हाँ। मैं नरम देव। हाँ, हाँ। मैं नरम देव मतलब अच्छा आदमी, हाँ। ते गरमासुर मतलब ते गंदा आदमी। त ले ना भाई, जइसे भी बने। फायदा तोला हे। हाँ, कइसे? देख, ते ना वरदान, घोर तपस्या करबे। हाँ। मैं परगट हूँ, मोला वरदान मांगबे। त ते मोला बोलबे। हाँ, हाँ। देना हे त इच वरदान ल दे। नहीं ते? नहीं त रहन दे अइसे कहिके। अच्छा, त ठीक हे। चल बला मोला। अच्छा, अच्छा। बला। ओम नरम देवाय नमः। ओम नरम देव प्रगट हो। आंखें खोलो बेटा गरमासुर, आंखें खोलो बस। हम तुम्हारी तपस्या से प्रसन्न हुए पुत्र, मांगो, क्या वर मांगते हो बेटा गरमासुर? अरे, ये तोर का बोलई यार, बिल्कुल मरहा खुरहा बरोबर, हैं? अउ मैं ह देवलोक के आदमी हूँ का? अरे, अच्छा ढंग से बोल, ते त अइसे बोलत हस, अबक तबक तोर प्राण छूटइया हे, अउ अपन लइका ल बंटवारा देत अइसे, एती के डोली तोर ए रे, ये डहर के डोली तोर ए रे। अरे, एक्टिव होके बोल ना जी, एक्टिव। फिसर से बला मोर रे। अच्छा, अच्छा। फिसर से बला मोला रे। हाँ। ओम नरम देवाय नमः। ओम नरम देवाय नमः। आंखें खोलो बेटा गरमासुर, आंखें खोलो। हम तुम्हारी तपस्या से प्रसन्न हुए पुत्र, मांगो, क्या वर मांगते हो बेटा गरमासुर, मांगो। होगे? अउ हाँसबे? तब नहीं, मैं अउ हाँसबे त हाँस ले का। तब मैं हाँस भी नहीं सकूँ। ए, हाँस नहीं सकत ते। देख, हमर कर कहीं काम बुता नहीं हे रे। हैं? ते वरदान मांगे बर बलात ते हमर कर नरम देव कर ते हा हा ही ही हू हू कबे बे। तब मैं हाँस भी नहीं सकूँ। नहीं हाँस सकत ते, फिसर से बला मोला। हाँ। राक्षस बने। ओम नरम देवाय नमः। ओम नरम। आंखें खोलो बेटा गरमासुर, आंखें खोलो। हम तुम्हारी तपस्या से प्रसन्न हुए वत्स, मांगो, क्या वर मांगते हो बेटा गरमासुर? ए पार मच्छर बइठे हे बड़े वाला। आंखें खोलो बेटा गरमासुर, आंखें खोलो बेटा गरमासुर। अरे! नींद पर गे रिहिस का? बड़ा विचित्र आदमी हस तैं यार। एक तो धंधा पानी नहीं चलत हे, अब ये जस गीत ले उठाबो के त तैं सुतबे तैं रे। त नींद पर गे रिहिस भाई, कइसे करों मैं? नींद पर गे रिहिस, नींद पर गे रिहिस हे। तमाशा लगाथे, तेमा नरम दिल वाला तैं सुतबे तैं यार। अरे नींद पर गे रिहिस तब कइसे कर डार? नींद पर गे रिहिस करत हे। अरे, हाँ। अरे, अइसन ढंग के तो सब गांव म देखाथे। कोई अइसे ढंग के सोच भाई, जेमे हमर जादा चले। अरे। हाँ, वइसने ढंग के सोच। एक काम करथन का रे? का काम? अंग्रेजी में चलाथन। या, बढ़िया, अइसन ढंग के कोई नहीं गा। का हे, आजकल सब अंग्रेजी के सुनइया हे। हाँ। अंग्रेजी में चलाबो नहीं, अलकरहा फेमस हो जाबो बे। पैसा च पैसा। पैसा च पैसा। सुने? हाँ। त मैं नरम देव, तैं गरमा सुर। हाँ, वइसने च। बला मोला। अच्छा। बला। हाँ। Welcome नरम देव, welcome नरम देव। ओपन the door बेटा गरमा सुर। रिस्पेक्टेड नरम देव। Thank you very much बेटा गरमा सुर, I am impressed. Yeah. How are you बेटा गरमा सुर? I am fine नरम देव। What problem बेटा गरमा सुर? Not problem नरम देव। यानी problem, not problem, silence, okay? I am disturbed बेटा गरमा सुर। I am very, very sorry नरम देव। It's okay, all right. But गरमा सुर नरम देव बेस्ट फ्रेंड। या, या। या। एंड नरम देव भूतपूर्व युवा। युवा। या। एंड नरम देव very cool man. Cool man, cool man. गरमा सुर शुरू से जी छुट्टा टाइप के आदमी। But I beg sake today, हाँ, to the headmaster, Government Higher Secondary School Suhela. Suhela. एक दिन के छुट्टी, परन दिन ममा बिहाव। बिहाव। एंड रे! यहाँ का तुंहर नरम देव, गरम देव चलत हे रे? हैं? अइसने बनथे? अउ कोन माता रानी के जस गीत ला अंग्रेजी में गाथे? कहूँ बाप पुरखा सुने हो तुमन ह रे अंग्रेजी में माता रानी के जस गीत ला? कइसे? उही हरे बाबा। हाँ, हरे, उही हरे, उही हरे करत हो रे। दोनों कोई मिल के करत। अइसने बनथे? कोनो भी चीज ला बन ढंग के करथे बेटा। कोई अभी तक नहीं कहे अंग्रेजी में माता रानी के जस गीत ला। तुमन अइसने बदनाम करत हो, पूरे छत्तीसगढ़ के नाम बदनाम करके रख दे हो। तुमरे असन कलाकार मन हा पूरा हमर जो संस्कृति हे ओला दबात हो, बदनाम करत हो। ये अरे बाबा, ये दे। वाह, मोर नाम म लेवत। अभी बढ़िया ये दे नवरात्रि चलत हे, हाँ। त जस गीत ला बढ़िया, हाँ, छत्तीसगढ़ी में बोलतेव, बढ़िया सुधार के बोलतेव। अउ नहीं त राम सत्ता हे, राम सत्ता घलक तो बोल सकत हो छत्तीसगढ़ी में। अरे, ये काम करन का रे? का काम भाई? बाबा हा लीला बताय रिहिस तेला देखा। हाँ, बताय रिहिस तेला। सुन ना बाबा। हाँ। लीला देखाथन। हाँ, तुमन लीला करो बेटा, चलो। लेकिन वो लीला ढंग से रिहर्सल नहीं होय। अरे, मैं तो हवों गा, मैं तो आगू में बइठ के बताहूँ तुमला, कोनो जगह भुलाहू तेला मैं बताहूँ गा। अब बीच में अंग्रेजी डाल सकथन नहीं। एला देखत हो नहीं? तेरा ठठाहूँ पीछू डहान ला नहीं। अब नहीं बाबा, छत्तीसगढ़ी में गाबो। हाँ, छत्तीसगढ़ी में। हाँ, छत्तीसगढ़ी। हाँ, चलो छत्तीसगढ़ी में करो, शुरू करो तुमन, हाँ। हाँ। मैं गाँव के मन ला बला के लानत हूँ। हाँ, जल्दी लाबे बाबा। हाँ, हाँ, चलो, बाबा। चलो शुरू करो तुमन। हाँ। हाँ। सब तोर सेती हरे रे। वाह, बड़ आवक, बड़ आवक, तिही कहत रहे, बड़ पैसा कहिके। अभी ठेंगा ठेंगा हम मन ला। अरे, हाँ, हाँ। ये काम करथन का रे? का काम? अभी पितर पाख नहाकिस हे। हाँ। ओमे राम सत्ता होथे। हाँ। ओकर बाद नवरात्रि। हाँ, हाँ। त हमन ह राम सत्ता तर्ज में लीला खेलबो। वाह, बढ़िया बनही। राम सत्ता म सीता मैया के हरन। हरन। अउ रामलीला में झांकी देख।